जय धरम। तो एन नम्है कुँड़ुख़ भइयोर ने एदा बेद्दोन कि इन्ना जान्हो मानिका लातेहार जो नम्है झारखंड नुम रई, ई झारखंड इन्ना पहान बाबा जगलाल उराँव आस, पहान बाबा शिवलाल उराँव रअस आस एकासे चाला तोसा गही पूजा नना लक्कर रअस और पूजा नंजका गही बाद में इस्ते के लिए अम्मेन होरमर बढ़िया से होओर। तो एन्ने नमा गे इन्ना शुरुआत मान मंजकी रई आ पद्दन ता आलारिन इस वीडियो के माध्यम से बओन कि इन्ना जो प्रार्थना जो सभा गुट्ठी मनी या नम्है जो बृहस्पतिवार की उल्ला जो पूजा पाठ मनी, अइय्या पूजा नन्ना ती पहले अम्मे जो होओर एक किलो होना की जरूरत मल्ला, नमा गे एन्नेम चाला तोसन ती होत, तो अदिगही जो अच्छाई और अदिगही सच्चाई और अदिगही जो ईमानदारी और चाला आयो गही धर्मेस की और पुरखर की जो कृपा और जो दुआ मनी अदिन ने ननर आरिम अख़नर से लगर इन्ना गुट्ठी अगर शुरुआत मान भी नंजकादर तो एन चितरंजन उराँव जरूर एन निमन बओन कि नीम एन्ने शुरुआत ननके इन्ना, सचमुच नम्है समाज ता आलर धर्म गही रस्ता तरा, प्रेम गही रस्ता तरा, अच्छाई गही और सच्चाई गही रस्ता तरा और प्राकृतिक गही सोच के अनुसार लगातार आगे परदनुर रअनर से चलते एन बओन चाहन कि अपना अपना निंदा शिकायत और तमाम तरह गही जो आलोचना रई अबड़ा गुट्ठिन हुरमिन अम्बर की नमा गे पवित्रता गही रस्ता नू एकना रई, हिसंगा, पोटंगा, जलन, ये तमाम तरह गही रई, अबड़ा समस्या हुरमी समाप्त नन्ना रई। तो जय सरना, जय सरना, जय सरना।